अरे जातिवादी है जा पूछ का है कि दुनिया जाने लाए बबुआ समाजवादी है बबुआ ले लो कि दुनिया जाने लाए बबुआ समाजवादी है दुनिया जाने लाए बबुआ समाजवादी हमने के उपदेश का हो तो सती निभाई ला जाए हो से जाग से दोस्ती खातिर जान दे दिए दोस्ती जे हमने से करी ओकरा खातिर जान हाजिर बा तो सती निभाई ले जाके हो से जाग से आती ही जा संगतियन खाती जान हो आगे जख्मी भैया में लिखले बड़े आप लोग के पढ़ पढ़ के हम गा के सुनाओ तनी ई कलम जख्मी के हो जब दुश्मनी मोल ले भूला जाके हो से थोड़े देर में जहाँ गुमान हो जब केहू से दुश्मनी हो जाला और अपना के बाग बनत होखे तो कर गुमानो तो तुरंत देरी हमने के ना लगे के कर जे समाजवादी है जे अखिलेश के है जे लालू के हां जी सुनी हो कि जब बोल ले जा केहू से दुश्मनी ता आ तोड़ी ला जा ऊपर गोवा छोड़ी जा बर्बादी हो जा वो चाहिए कि हमारा का बहुत बात करी है लेकिन सुन लो कि बर्बादी को के छोड़ी जा बर्बादी हो जा कि दुनिया जाने लाए बबुआ समाजवादी हो समाजवादी हो सबसे इम्पोर्टेंट लाइन और सब लोग सुने कि देवता के जैसन अपना मानी जा मुलायम जी के देवता
कि देवता के जैसन अपना मानी जा मुलायम जी के आ हमनी के हीरो अखिलेश देवता के जैसन अपना मानी जा मुलायम जी के हमनी के हीरो अखिलेश हो। आगे लिखल है हमारे जख्मी भैया, रुक जा। जे दिन अखिलेश भैया के आन बान शान पे अगर बात आ जाए, हाँ रोहना भाई है इसका पैसा देवे बा जे जना भैया के आन बान शान पे बात आ जाए तो ये जो खमिया लिखलोस का लिखलोस पढ़ के सुनाओ तनी देखिए वो सबके सामने। अरे आना बान शान खातिर उनका कुछ हो जाई हो ऊ जब करी है आदेश हो जख्मी जितेंद्र निकले बड़े कहस जख्मी जितेंद्र प्रेम के आदि हो जा। हां काहे ई प्रमाण बा कि 3500 करोड़ देवता में 3600 करोड़ देवता में सब देवता खाली भारत में पूजा ले लेकिन कृष्ण भगवान ऐसा देवता बड़े जो पूरा विश्व में पूजल जाले। काहे खातिर कि उनके अंदर प्रेम है, वो प्रेम के प्रतीक है। ऐसे कहल जाला कि कहस जखम जितेंद्र प्रेम के आदि होई कहस जखम जितेंद्र प्रेम के आदि होई जा। कहस जखम जितेंद्र प्रेम के आदि होई कि दुनिया जाने लाए पूरा समाजवादी होई समझवाती होई सन से जिहिला जनहि जदीवाती होई जा। जिहिला जनहि जदीवाती अरे भाई एकर समस्या अटकल बा देखो सब पेटीएम करो किसन से जिहिल जनहि जदीवाती होई जा। दुनिया जाने लाए बड़ा समझवाती होई जेकरा खातिर कहने जाओ करा खातिर गाद एगो ताली बजा दे बड़ भाई हो जाए।